माँ, मंगाण की कड़े जरूरत पड़गी, ल्याया है सी नूनू तो। इसा भी कोन्या, पर ब्याह का सारा कर्जा उस्से के सिर था। काके ताऊआं ने पहले तो सारी जिम्मेवारी ओटी थी, बाद में सबने पल्ला झड़का लिया। या तो 5100 रुपये छोरे ने गेरे, रोज की रोज देण ने कोनी स्याणी म्हारे पे। लेर तीसरे दिन आके झोला अड़ै टेक दे सै, म्हारे भी घर सै। ये दे बैग भी के सुथरा सिमा दिया, सारी उम्र भी ना पाटैगा भाभी मेरे पै तो। बुआ, यो एक बैग तो तन्ने भीतरे छोड़ दिया। नू तो बताओ तम, यो इतना सौदा मैं कुकर लेके जांगी? दाऊ लेके जाओगे, क्यूकर ले जाया करे स्याणी, किसी बात करो हो? क्यों खर्चा करे भाभी इतना? के चिंता कर रही है तू खर्चे की? और? बुआ, म्हारे लार ना फिरती। छोरी एक बुआ तू है हमारी, ठीक सै? नू तो सा कोनी मेरा कोई बाहण सै, अगर हमने उसते ही देणा है तेरे ते बांट के। बेटा, कोई नेग टेला हो ना जब ले जाया करे इतना अच्छा लागे। म्हारी खातर तो यो नेग टेला है, म्हारी बुआ आ जा है। ठीक सै। चार ए सूट सै बेटा, डड्डे के इस खातर यो भरया भरया लागे सै, अर इसमें वो गूंद घाल राख्या है, वो ले जाइए। चार कोनी, घणे सै, पांच छह तो चुंदड़ी सै, मन्ने देखी थी। तो चार सूट तेरे हैं, दो भाभी के हैं उड़े। ठीक सै। अरे ठीक सै, अर कुलदीप की ड्रेस है। अर कहवै थी वा चुंदड़ी की, दे दिए बहू ने। दे दूंगी। हाँ। के करूं, जाण ने जी तो कोनी करदा बेटा। बुआ देख, तू नू माड़ा माड़ा मन ना करया करे। रुक चाहे तू दो दिन, कल तू जा। मेरा भाई होंदा तो और बात थी भाभी, इतना खर्चा क्या तो करे? बरी किसी बात करे सै? यो भाई ए सै तेरा, न्यू सोच ले, अर मैं रही जिंदा जी, हैं? सारा बोझ इसके ऊपर धर दे। किसे में कमी छोड़ा तेरे खातर, न्यू बता दे। कमी तो कोनी भाई, उसकी तो न्यारी ए बात सै। देख बुआ, मेरे बाबू ने तो उल्टा ल्या ना सकते, पर न्यू है, हमारी ओर तो कोई कमी ना छोड़ा। अर किमे कमी रह जा, तो कान पकड़ लिए मेरा। ना बेटा। धमका दिए मैंने। ना बेटा, धमकाण के काम तो करो ए कोनी, देखे सुथरे काम करे। जिसे तेरी माँ करया करदी ना, इसे ऐसी करया है। भाई के कपड़े ल्या दिए, तेरे फूफा के ल्या दिए, सारा कुणबा का ठेका हो के। किसी बात करण लाग रहे हो तम? बालकां रुआ रू के जाओगे के? अर मैंने को थारा जाण ने जी नहीं करदा ना, दो चार दिन और डट जाओ, थारा भतीजा छोड़ आओगा तमने। ना भाभी, जरूरी है जाणा तो। देख, फोन भी आ लिया तेरे भाणजे का, अर फिर कई दिन हो गए, देख, मैं तो जाऊंगी, फिर आ जाऊंगी मैं। कोई ना, तमने बस में बिठाया ना बुआ, एक काम कर, जब आणा हो ना, मेरे धोरे फोन मार दिया, बाइक या गाड़ी, मैं आ जाऊंगा लेके ने। ठीक सै बेटा। दिन आया कर। जिंदा रह। ठीक है। ए, मन्ने जाण दे बेटी। कई दिन हो गए। प्रवीण, छोड़ तेरी बुआ ने। अर देखे, इब सकरात की ल्याण की टाल करिए भाभी, घणा ए मान दिया। 5100 रुपये मैंने पहले ही गेर दिए खाते में सकरात के नाम अरे तू रहण दे, कड़ी तार की दे दो मन्ने, ताले कर रहा जमा। कड़ी भी तेरी ए है। बावली बात करे। तेरी है बुआ। सारी बार इसी सी बात करी जाएगी, क्यों? के कोनी म्हारे, हैं? ठीक सै, भगवान पोता देवे, फेर आऊंगी। हाँ, बस तो न्यू खैर मना। अच्छा, इसका मतलब पोता ना होगा तो तू आवे ही कोन्या, पोती होगी तो फिर कोना आवे। अर छोरी का देवड़ा बेटा, ये बुड्ढे हाड हो गए, इसे तोला तोला कोनी आ जाया करे। अर भगवान हमने देवेगा और तेरे ना का है यो। माँ, मैं तो बुआ ने छोड़ आऊँ एक बार, ठीक सै? और तुम देख लो घर में। अर देखे, मन्ने तो सिमरन घणी याद आवगी। कोई बात नहीं। रोज सोंदे हाणी पैर दाबे। तो भेज दूंगी सकरात ना। के बनाओगी याद तो फिर एक बार और दाब दे पैर भी। दाब दे। ना। जाओ। राम राम फूफा। राम राम बेटा, ठीक है? ओहो। ओहो हो, तार ले झोला। मैं नहीं कहूँ था बुआ, मन्ने नहीं न्यू भी नहीं झोला पकड़ ले। अरे छोरे ने क्यां खातर ल्याओ थी, तू आपे आ जाए एकली। आपे चले जा, बोझ उठा के देखे एक बार झोले। इसा के ले आई सै इनमें? अच्छा, नू ना कह दिए के ले आई, खोल के देख। फूफा, चूरमा अर कसार और गूंद और के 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 घाल रखा। मेरी माँ ने गूंद घाल के भेज रखा तेरी खातर। क्यों पालो सो इसने? अच्छा जल्दी पैंडा छूट जाए मेरा। नू को तन्ने क्यों पाला है? तेरे खातर आई, मैं तो खाया ही उड़ा। मेरे घर ना भगवान ने घणा दे रखा है। अरे देख कितनी मोटी होगी। इतनी भूखी नहीं थी, इतनी बुआ बस बुझ ना। के बात फूफा, तुम दोनों न्यू लड़े जाओगे? चल आजा भीतर ना आजा। मोटी होगी मैं तो। और छोरा खातर बना दे किमे बढ़िया। हाँ। भाई। क्या हाल है भाई? राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै? की है? अरे बेटा। लेके जाओ, एक बैग ले आओ, दो बैग। इतना बोझ, तेरी मामी ने जाणा है तू। यो ले जा, यो ले जा। ये सामान ने बंधवाण जा रहे उड़ा। सामान बंधवाण कोनी, तेरी पसंद के गूंद के लाडू घाल के भेज रखे माँ ने। राम राम बेटी। राम राम भाभी। अरे खुश रहे भाई। गूंद के लाडू तो ठीक है। अर प्रिया के पसंद की गाजर पाक पे। माँ, तेरा क्या है? भाई, ये घणे साल हो गए देंदे देंदे। तेल ताकि छोड़ दो, ये मत खर्चा कराया करो। एक बात बता भाई, म्हारा कोई दूसरी छोरी कोनी, नू लगा ले मेरा बाहण सै, उसकी गैल बट जाएगा। इब हमने तो जो छोरी ते देणा है, वो बुआ ते देणा पड़ा है। सही कहा बेटा। अरे वो तो ठीक सै, फिर भी ठीक कोनी भाई, इतना खर्चा खामखा। भाई, मैं तो नाटू थी। दे दी बतेरी हो। मन ले तो कोनी। माँ, बंद हो। अपनी किस्मत का लाया करे, समझ गए? बंधवा, बंधवा ले आओ, माँ जान बूझ उसकी। यो भी हाल दे भाई, और डट जाओ, भी आओगी, तेरा फलाना मामा की, वो भी आओगी। सही बात है। तो गया उड़ै, मांगे ले, मन्ने मेरा ना, जब सारे नहीं आले उड़ै, सर क्या को नहीं इतना। छोड़ो, थारे माँ बेटा की बात, मन्ने तो अपने देवर गेले बतलाण दो। और प्रवीण, देवरानी ठीक सै? सारे ठीक सै भाभी, पर एक बात भी लिया रे। तम तो गेड़ा मारते कोनी, उसने ले आऊं। प्रवीण, तने बेरा है, घर का काम में इतना हो जाए, लिकड़ा ना जाता। फिर एक काम कर ले, तो बुआ आ गई, तम चालो गेले। ठीक है, ए बेटी खड़ी खड़ी बतलाए जागी, चाय पानी प्या दे। हाँ, हाँ, बढ़ाओ। चल बेटा भीतर, भाई तो। माँ। हाँ बेटी। माँ, इस सिमरन ने इसी भारी भारी धोती दे दी। इब प्रवीण के हाथ उल्टी किसी पहुंचाऊं, नू बताओ। मेरे तो पीर तै ल्याएड़ी सी सै भी कोन्या, सारी हळवी हळवी है। बेटी के करां, तेरी तो इसी है ल्याएड़ी, मोल ल्या के देणी पड़ेंगी। तो प्रवीण तो इब जागा। कोई बात नहीं, इसके हाथ देणी थोड़ी जरूरी है, जाओगी ना जब ले जाइए सकरात ने। कोई ना, तो फिर तो भाई सकरात देण आवैगा तो मैं उससे कह दूंगी, थोड़ी बढ़िया लिया होगा। हाँ। फिर नू आप इन खरीदनी कोनी पड़ेंगी, वे मैं सिमरन ते दे आऊंगी। हाँ, ठीक सै। देख क्या? चलो। कितना बढ़िया दिमाग लगाया सै। हाँ, तो सकरात पै तो आवेगा ना माँ, जाते कही है मन्ने तो। ठीक सै। इब नू है, जिसी दी है, उस तै थोड़ी तो बढ़िया दूं, उनकी बराबर की भी कर दूंगी, तो भी एक बात है। हाँ, इब तो नू करिए, कोई ना, 500 रुपये दे दिए, जांदा ने। ठीक सै, 500 रुपये दे दूं, धरे हैं। और? चलो, ठीक। बाकी खर्चा तो उसने फालतू का ही कर दिया माँ। जाऊं जब तो बात अलग थी। करया करे, मन्ने के कही थी करण की, अगले आप दे और आज के थोड़ी दे हैं। जब ओडे के ब्याही थी, जब के दे सैं। या तो सही माँ, पर नू है, मेरा करण की टाल कर देते, तो ये साड़ी रुपये इनकी के जरूरत थी? कोई ना, ना चाह सै करण का बेटी, अक भाणजे की बहू सै, चढ़ा तेरे तो, ना देगी तो भी चढ़ा है। चलो, तो मैं कह दूँ भाई तै फोन करके। हाँ, बढ़िया रोटी बनाई बेटी। ना, रोटी बढ़िया ही बनाऊंगी मैं। हाँ। चलो। कम तै कम ये 2-2, 2.5-2.5 हजार की साड़ी है, तो क्या करूँ, मैं तो मुश्किल में पड़ गई। कह तो दूँ। माँ। हाँ। क्या करण लाग रही है? क्या के, पानी ताता कर दूं, प्रवीण आके नहा लेगा। मन्ने ना कर देती माँ, मैं ना कर दूंगा। तो मैं ठाली बैठी थी, मन्ने बाळ लिया आज। अच्छा, सीख भी लूंगी। मैं नू कहूँ थी, बुआ तै आपां किमे घणा ए ना देवां हां। तेरे के जोर पड़ गया? देऊं तो मैं सूं, तेरे पीर तै आवै है के? माँ, मेरा जोर कोना पड़ा। एक बात है, पहला होया करते तिल तागे गूंद गांद बांधना, अपने सुक्का सीधा दे दिया कर। सुक्का सीधा तो जिब दूं ना, जिब सकरात का किमे दिया हो, तो आ रही थी, आ हो गया था हफ्ता सारा, तो जांदी छोरी नै किमे दूं के नहीं दूं? दे, मैं नू ना कह रही माँ के देना कोना, दे, पर तू हिसाब सर का तो दे। क्यों, तेरे पीर के ल्यावड़े संदूक में तै काढ़ के दे दिए, किसी बात करे? मेरे पीर के तो क्यों देगी माँ? बस तो फिर, और फिर एक बात और सुन ले मेरी। जब तेरा सुसरा मरया था ना, उसने मेरे पे एक के वचन लिया था, अक मेरी बाहण ना कदे भी देख के दुखरावै नहीं गी, और जो मैं ही करूँ ना, इतना ही तू करेगी पाछे तै। तो बेबे, मैं तो यो वचन तोड़ूं कोनी, ठीक सै? ठीक। और आज तो कह दी सिमरन, आगे कह भी ना दिए। माँ, देख, मन्ने के बुरी लागे है बुआ? बुरी भी कोनी लागदी तने, और तेरा सुहाण भी कोनी हो इतना देगा। माँ, किसी बात करण लग रही है, सुहाण की कौन सी बात होगी इसमें? तो करण लाग रही सिमरन, या सुहाण की बात कह नहीं सकती के मैं? ना। माँ, कमाई तो अपनी ए जा है घर तै, और कमाणिया भी एक के है घर ने, नू तो है ना तीन चार हैं। हाँ, कमाणिया का जोर कोनी पड़ता, तो तेरे के जोर पड़े सै? और फिर मेरी बात सुन ले, 2-3 किल्ले भी सै मेरे, ठेका का वो भी आवै सै, और मैं एकली भी कर दूंगी, तेरे नू लागदी हो ना, अगर मेरे लोग की कमाई जा है, इस बात ना भूल जाइए। माँ, तू इब लागी घमंड की बात करण, और मेरा मतलब सिर्फ नू है कहने का कि बुआ की उम्र के हिसाब तै उसने बहुत ज्यादा मिलन लग रहा है। बोली बात करण लागी सिमरन तू भी। माँ, मैंने किमे बोली बात ना करी। चाहे 40 साल हो जाए उसके ब्याह ने, और मैं जीऊंगी ना, इतना ही दूंगी। ठीक सै? तो माँ, उसकी उम्र भी तो देख। के देखूं तो उम्र? उम्र में के छोरी बूढ़ी होगी तो इसका मतलब देज बूढ़ा हो गया के? थोड़ा बहुत कर दे ना माँ, तू तो फूफा तक के भी लत्ते पहुंचा देवे। तेरा दिमाग कित जा रहा है? छोरी गेला बटेऊ भी हो सै, और बटेऊ ने मार दूं के जिंदा ने? माँ, कल ने मेरी ननद होती तो फिर भी तू बुआ ने इतना देवे। मेरा जिंदा जी तो इतना ही दूं बेटी, टाल कती कोनी करूं। ठीक सै माँ, मन्ने तो समझानी थी, पर तेरा ना समझ में आती तो कोई बात नहीं। और ननद होंदी ना, तो जिम्मेवारी थारी थी, मेरी कोनी और। ठीक सै? ठीक सै। मेरी जिम्मेवारी है मेरी ननद की, और मैं दूंगी। और फालतू बात करने की जरूरत कोनी। आज तो कह दी, रात कह भी ना दिए। सरिया आई सै या किते की। हाँ, बता। मसां तो फोन धरया था हमने। अरे भी जाई काट के बोल, कर दूंगा ले। तो ले मसां बात बता ना, कैसे? ओ माँ आई बाई ना गाम तै, तो मेरे भी सूट साड़ी ल्याई है, मतलब माँ कोनी ल्याई, सिमरन ने दिए हैं। फिर? फिर के, इब जब उसने दिए हैं तो इब जिठानी होने का नाता बराबर देने पड़ेंगे। खैर, ब्याह में तो मुंह दिखाई में घाल दिया था जो माँ ने दिया वो, पर इब उसने अपनी तरफ ते दिए हैं तो इब मन्ने भी अपनी तरफ ते। फिर तू नू कही, नू ना कह्या करो, ये काम सै माँ के, मानना है तो कोनी। खुद तो ल्याओगी, बता तेरे लेने की क्या जरूरत थी? नाट नहीं सका उड़ै। बात तो आपकी ठीक है, लेकिन एक बात बताओ, अगली का पीठ ठाडा है, वा भी अगले घर तै ल्यावै है, तो दे दिए उसने अपनी मर्जी तै, फिर जिठानी लाग। अरे तो यार, तू जा रही थी के? किसी बेहुदी बात करे है? जो जावै ना आदमी, उसकी मानता ना रह। यो तो आड़ै घरां बैठी सै, उड़ै तेरे तीळ ल्याण ला रही माँ, के दुख सै बता? यो तुक तो ना बना था, पर फिर भी वा ले आई ना, तो मेरी भी मजबूरी होगी, मन्ने भी देने पड़ेंगे। देने पड़ेंगे, जा माँ धोरै, नू दे माँ। माँ धोरै किस तरह चली जाऊं? इब ब्याह में तो चलो माँ ने ही दुआया था जो उसतै देना था वो। इब गाम तै भी इसे कपड़े कोनी ल्याए जो उसतै दे दूं। तो कित तै देगी फिर? कित तै के, थम थोड़े बहुत कर दो, लो छाने के 5-7 हजार रुपये। मैं कित तै कर दूं? तनख्वाह ल्याऊं माँ का हाथ में पकड़ा दूं, बाबू ल्याऊं माँ का हाथ में पकड़ा दे, ले भाई, माँ चला रही सारा घर। वा बात कोनी, इब उसने सूट साड़ी भेजे ना, सारे 2-2, 2.5-2.5 हजार के हैं, तो इब तू 4-4 हजार के दे उल्टे, और माँ पर रुपये लेके जा 10,000, माँ ने बेरा पाट नू ल्याया करें, और नू उल्टे दिया करें। थमने बताऊं होले सी, माँ ने उरे नू कह दी थी, भाई तेरा भाई सकरात लेके आओगा तो कह दिए उसते थोड़े बढ़िया लिया होगा। क्यों? इब सीनू तो मेरा भाई ठेका ले रखा नू? माँ का कहना ठीक है जी, पीर का होया करे लेना देना तो। ठीक है, नू ना है, जिसी श्रद्धा हो ना अगला उसा ल्याओगा, तेरे हिसाब तै ल्याओगा के? ये मैं कह तो दूं सीनू तो, पर वाए बात है, फिर उसने जगह जगह गूठे टेकने पड़ेंगे 5-7 हजार खातर भी। कड़ै है उसका ब्योंत, जा मारे थारे तै कह रही हूँ। तो मैं ये बात कहने ला रहा हूँ, कोई आदमी ले आवा है, अपने हिसाब तै ले आओगा। ये वो सीनू थारी पसंद का ले आओगा के? तो थम बताओ तो दे दोगे के रुपये? कित तै दे दूंगा मैं? माँ तै झूठ साच करनी पड़ेगी। दे दे माँ, किमे काम सै, फिर दूंगा तने। फिर माँ ने समझा दी सै, काम ही क्यों करे? ठीक सै, तो बस यही पूछूं थी मैं। पूछा थी तो नाट भी सके, माँ का तो बुढ़ा दिमाग हो लिया। ठीक सै, एक बैग ले गई थी, एक और ले गई भर के ने। और मिलण फेटण गई थी, सामान लेण गई थी वो। कोई ना। फिर अगला छोड़ना है, दुखी होंदा बता। बे तू के काम सै? ये नू यार, भाई आदमी फिर डरण लाग जाए, और फलाना हो है, ओहो, इसका खर्चा और हो गया यार। एक आराम तै जाओ, बढ़िया मिलजुल के आवे, मेरा किमे खर्चा कोनी भाई, अगले भी दिक्कत ना हो। कोई ना, थम ये तो करियो, इब का, नू इब जाऊंगी ना तो मैं सिमरन तै नाट आऊंगी, भाई आगे किमे ना पुछाइए मेरा, साफ साफ कह आऊंगी, भाई मेरा उल्टा देण का ब्योंत कोनी होता। मेरे एक बात सुन जांदी, तू भी आगे अलग पहुंचा है, तू माँ ने क्यों नहीं कहंदी? मैं ये काम ना करया कर, मत ल्याया कर, अच्छा कोन लागे। माँ फट नू कमाल की बात करो यार, अगली का पीर ठाडा, ल्याओगी दे है अगली ने। तो फिर मेरे कान क्यों खाओ, जा फिर तू पीर ठाडा, फलाना ठाडा है। हेलो। हेलो। राम राम भाई। राम राम बेबे। ठीक सै? ठीक सां प्रिया, तम बताओ। बस मैं भी ठीक हूँ भाई। आए आ जाए, कई दिन हो गए बेबे, तन तो आई है। भाई, इब्बे कोनी आऊँ, इब तो मेरे सासू जाके आए हैं गाँव, हफ्ता 10 दिन तो आए हैं, फेर आऊंगी, फिर जाडा भी घणा हो रहा भाई। हाँ बेबे, हमने भी संभालो ये। भाई, संभाले रखा है, तू बता, के हो रहा है? ठीक सै नू तो? हाँ, हूँ ठीक सां बेबे। तू चक्कर मार जाया कर। बस नू था बेबे, आज यार तो म्हारा तो आड़े आण का टेम कोन लागदा बेबे, के बतावां। कोई ना भाई, सकरात पाछा आऊंगी। चलो। डट के ही जाऊंगी दो चार दिन। ठीक है बेबे। और काके ताऊ सब ठीक? हाँ, सब राजी खुशी। ठीक सै सीनू, ध्यान राखिए। ठीक है बेबे। सीनू का फोन था। के कहता तेरा भाई? कुछ ना, नू कहा आ जा बेबे, कई महीने हो गए, जी उचट रहा उसका। ठीक है, चली जा फिर दो चार दिन। माँ, बस नू है कोनी जी कर रहा, चली जाऊंगी फिर सकरात पाछे, रुक आऊंगी, नू है थोड़े दिन भी नू आए हो जाएंगे। ठीक है बेटी, सकरात आन लाग रही, सकरात का सीधा भी ले आइए, और जाए ये मनपसंद के खरीद ले आइए अपने, और चाची ताइयां ने बांटण के भी ले आइए बेटी। ना माँ, वो लिया होगा सकरात पे तो आप पे, इतना तो बेरा है उसने के लेना चाहिए के ना। अरे मेरा जान ने जी ना कर रहा, बस फेर जाऊंगी मैं। ए बावली, एक टाबर सै वो कित कित होगा, काम करेगा कि वो तेरा होगा। कोई ना, तो बस सकरात में भी है 5-7 दिन, तो देखूंगी, चली जाऊंगी, पहले चली जाऊंगी, जाए बात कर लूंगी एक बार मैं उससे। बस तू चलिए जा तड़के, 5-7 दिन रवे भी गी, मनपसंद का कपड़ा लत्ता ले आवेगी, तैयारी करेगी, किमे गूंद जमावना किमे कर लियाइए, भैंस सै थारे तो। ना, भैंस तो बेच दी माँ। बेच दी तो गाम में घणा सस्ता घी मिले सै, अपने तो शहर में महंगा मिले सै। लियाइए बेटी। ठीक है माँ। और के बात, छोटा सा मुंह क्यूकर करे, ज्यादा कह दी मैंने? ना ना, इसी कोई बात कोनी, बस हुए। हाँ, इतना तो मैंने ज्यादा भी कोनी कही बेटा, मैं भी अपना टाइम देख के चालू सूं। ना, ना। जिसा उनका ब्योंत सै उसा लियाइए बस, और के। हाँ, या तो है। मैंने कह दी बस इतना ही लियाइए। ब्योंत के हिसाब का तो खैर वो कराए है, नाटता कोन्या। ठीक सै। ठीक। फिर भी बेटी ने लोभ हो सै अपना घर का। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै। हेलो। हेलो। सीनू, उस टाइम सासू बैठी थी धोरै। अर देख, वा बात कोन्या भाई, कदे तू नू सोचता हो भाई का ब्योंत कोन्या तो बाहण आके राजी कोन्या। जी तो मेरा भी घणा ही करै है, पर बताऊं भाई तन्नै बात, उड़ै जाऊं अर फेर एक दो तिकड़ी लेके आ जाऊं ना, तो इनका भी मुंह बणै है। तो ज्यां मारे मैं बस आंदी कोन्या भाई, 12-6 महीना में जाओ जब तो इतना जोर कोन पड़ै, समझे तू इस बात नै? ना बेबे, इसी बात क्यां तै करै है? तेरा भाई का जिसा ब्योंत सै उसा तो करूंगा बेबे खातर। भाई, बाहणां नै मतलब ना होया करै भाई के ब्योंत तै, बेरा तन्नै इस बात का? बाहणां नै तो भाई आएड़ी नै राजी बोल ले, वो ए भतेरा हो है, उस्से में खूब धन हो जाए बाहणां का तो। पर भाई, सासू सुसरे कुणबे, इनकी बात अलग हो, तू समझ बात नै। अर मैं आ जांदी, फिर तू नू देखे ना, 5-7 दिन बाद सकरात है, तन्नै सकरात पे भी आणा पड़ेगा, तो तू इब भी देगा, फिर सकरात नै भी ल्याओगा, क्यों डबल डबल खर्चा करया रह? ए बेबे, इसी तो कोई बात ना थी, पर नू था बाहण तै मिलण का जी करै था। पर भाई देख लिए जो तन्नै ठीक लागै फिर। ना ना भाई, कोनी आऊं, तू समझ बात नै, बालक आली बात कोन करया करदे। अर तू सकरात पर टाइम पर पहुंचिए, ठीक है? हाँ ठीक है बेबे। ठीक सै, ध्यान रखिए, काम पर ध्यान दे, घर नै ना रह्या कर। ना बेबे, घर नै के करां थे, लग ना फेर भी वे काका और कदे आज म्हारा खेत में नू करया, आज म्हारा नू करया, इब किसे का काम ना आया कर बस। तन्नै ब्याह में देख लिए ना सबने के के रंग दिखाए हैं। हाँ, बस इन तै बच के रह्या कर, संभल के कती। ठीक है बेबे। ठीक सै, ध्यान रखिए तेरा। हाँ ठीक है बेबे। के देखण लाग रहे हो? अरे, नाच गाणा आ रहा था इसमें। बालक देख्या करैं नाच गाणे, ओडड़ पड़े बूढ़े कत्ते देखण लाग गए। पहलां कदे देख्या करते के, इब आगे तो देख लिया सा। सांग देख्या करते। ल्या दिया कुलदीप नै, मैं क्या करूं? चलाणा भी ना होता मन्नै तो। नू मेरे खातर को ले आया ना, ल्या दिया। तू राख ले, ले। मन्नै तो को चलाणा आवै ना यो डोकरा। बस तो फिर मैं भी सीखण लाग रहा हूँ। ठीक सै। मन्नै बता, सुण एक बात, अपणे 5 किल्ले हैं अर इन्नै बेच के राजस्थान में 25 किल्ले आवैं सैं, वो ले ले इन्नै बेच के, क्यों बालकां जमीन चोखी हो जाएगी फिर, अर बढ़िया जगह, उड़ै पाणी मीठा है, धोरै नहर जा रही है। के करेगा राजस्थान में खेती लेके? उड़ै फुहारे तै पाणी लगावैं हैं, अर आड़ै ट्यूबवेल चालै म्हारै, नहर म्हारै आ जावै, उरै बरगी मौज सै। आड़ै परिवार है, भाईचारा सारा उरै सै, उड़ै एकले पड़े रहवांगे। जित आदमी रहा करे ना, उड़ै सारे सौदे हो जाया करें, भाईचारा भी हो जाया करे। खुद की नीत ठीक होणी चाहिए, दूसरे की के करां। अम्बे, हो जा भाईचारा, कट्टे बट्टे बोलां, आधी हाण तो समझ में कोनी आवै भाषा। ठीक सै, कोई बात नहीं, बालकां तै बात करवा दे। हाँ। हाँ, कर लिए। कुलदीप भी नू ए कहगा, रहण दे बाबू। हाँ, तन्नै बेरा है। बेरा है ना मन्नै। अरे, मैं जमीन बढ़ाण लाग रहा हूँ, घटाण थोड़ी लाग रहा हूँ, बालकां खातर। बढ़ाण लाग रहा। 25 किल्ले कि 5 किल्ले? पाँच तो अच्छे, हम दो ही ले लेंगे आड़ै। वो बढ़िया। ठीक। कीमत भी तो है म्हारे किल्ल्यां की। ए भगवान, तन्नै कुण समझावै है? अनपढ़ लुगाई, कीमत का बेरा पाट गया तन्नै। और के, उड़ै तो सस्ते मिले हैं। तो जब्बे मिले हैं, उड़ै पाणी कोनी। ये देख, बोली नै जूती उरै गेर राखी सै। मौसी, राम राम। अरे, राम राम बेटा। और ठीक ठाक? हाँ, ठीक सां मौसी, थम ठीक सो? हाँ, ठीक। और घर परिवार सब राजी खुशी? सब राजी बेटा। क्यां में आया, बाइक बुक ले के? मौसी, मैं सकरात देण आया था बेबे की। मखा इसे बहाने मौसी और तै मिल फेटावांगे। हाँ बेटा, ये तो तन्नै ठीक करया। ले, तेरा बुढ़ापन सै, ये तो त्योहार नै आया ए करैं। फिर तेरे मौसा नै भेज दियो और पैरे आया अड्डे पे। ए मौसी, ना कोई बात नहीं। और घर परिवार सब राजी खुशी? हाँ, सब राजी खुशी। प्रिया भीतर सै। अच्छा। भीतर चला जा, मैं तो एक बार बाहर ना जाती घेर में। अच्छा, ठीक है मौसी। प्रिया। सीनू, आ गया भाई? हाँ, आ गया। ओ, ठीक सै, खुश रह भाई, खुश रह। ठीक सै। बावला, तू पैर ना छुआ कर मेरे। ए बेबे, भांडा का तो पैर छूणा बणै सै। कोथली दे दे मेरी। और अरे, बता। राजी सब? हाँ, सब राजी। यो मंडा सा कुआं तो तार दिया कर। अड़ै के तू दिहाड़ी पा रहा है? के सै, म्हारा तो यो ही सै बेबे, सारी हाण वे चली जा, जमींदारां का काम सै, तन्नै तो बेरा सारी। जमींदारां का काम है, पर फिर भी बाहर भीतर जाओ तो तार दिया कर इसनै, बावला। ए बेबे, कोनी म्हारा तो उतरै ही कोनी, यो कद तो उतरेगा। अच्छा, बेरा है ना, राम जाणे। मेरी सासू तै मिल लिया? हाँ, मिल लिया, मौसी तै मिल लिया था। गेट पे मिल गई थी मौसी। ना, ठीक करया। नू बता, के खाओगा, के बणाऊं तेरे खातर? ए बेबे, बस किमे नहीं, बस मैं तो आ गया, बेबे तै मिल लिया, मेरे खातर तो सारा ही है। जब्बे तो नाटूं थी मैं उस दिन, तू मुंह फुलावै था बिना मतलब। इब देख, आज तू आ गया, मिल लेंगे, फेट लेंगे, दाऊं सुथरी ढाल बतलावांगे बैठ के, और फिर सकरात पाछे मैं आ जाऊंगी, 5-7 दिन रुक जाऊंगी। ठीक है बेबे, देख म्हारे कानी भी देख लिया कर कदे कदा, हम तो नू राजी हो जां, म्हारी बेबे आओगी। भाई, सच्ची पूछै ना, मैं तो नू देख के राजी हो जाऊं, और बाणा ठाणा बाणा का के भाई खड़ा हो जा, इसतै ज्यादा के हो, नू बता। ले, तू बैठ, मैं चाह तो बणाऊं तेरे खातर, है, बाहर बैठ जा। ठीक है, बतला ले। बस। काटण तो लाग रही। बेशरम, तू कोन काढ़ ले री पाणी? इसके कित बस की है माँ, खाओ और हाँ, बस, घणी मेर आवे इसकी तै। अच्छा, सुन लो, वा तेरी बुआ आवे है बेटा। बुआ आवे है? हाँ। वो तो सकरात पाछे कहवे थी माँ आण की। बेटा, इब्बे आवेगी वा, उसका जी करे है। अच्छा। अर बढ़िया सा खाण का बना लिए, ठीक सै? ठीक सै, परवीन? बना लूंगी। फिर खाण का तो बना लेंगे। सकरात का तो लेके ही ना चली गई थी। माँ, खाण का तो मैं बना लूंगी, उस बात की तू चिंता ना करे, पर सकरात का तो बुआ ले ना गई थी, अर फिर इब के करण आवे बुआ? अच्छा, के करण आवे? उसका घर सै, आवेगी वा। माँ। सारी बार तू इसी सी बात क्यों करया करे सिमरन? ना, एक बात बता, सकरात का लेगी थी, इसका मतलब गेट बंद थोड़ी हो गया उस खातर। आवेगी बेटा वा, उसका जी करे है मिलण ने। मना थोड़ी ना करूँ माँ, मैं तो सिर्फ एक बात कह रही हूँ, और बड़ा त्योहार आ रहा है, अपना त्योहार तो घर में अच्छा लगे है ना। अरे तो परवीन, समझा दे इसने, घर तो यो भी होगा उसका। ठीक सै माँ, कोई नहीं, आ जाएगी। आ जाण दे। मैं न्यू कहूँ थी, दो चार देख माँ, अरे मेरी सुन, इसकी बातां ने घणी दिल पर ना लिया कर। अर फिर या भी सही कहे किमे, गलत तो कहती कोन्या। बेटा, तेरे बेरा इस बात का, तेरे माँ, मन्ने बेरा है, बस तो पर फिर। मना ही कोन्या। बुआ खातर 24 घंटे म्हारे किवाड़ खुले हैं, किसे टाइम आओ, किसे टाइम जाओ। ठीक सै, पर इसका भी कहना गलत कोन्या। मैं न्यू कहूँ सूं, उसका आना तै पहले बढ़िया तो बाजार तै खाण का ले आइए, गाजर पाक ले आइए गरम गरम। माँ, घरां ए काढ़ देंगे, म्हारा दो दो झोटी बंध री सै, न्यू बढ़िया दूध असान खोआ काढ़ देंगे। जरूरी सै के दुकानां पे भी? फिर या झिकेगी। क्यों झिकेगी माँ? वो तो बाहर तै होगा तो भी झिकेगी। चूल्हे पे बैठेगा कौन फिर बेटा? मैं तो तेरी बुआ गेल बतलाऊंगी। तो फिर करना तो इसने। चूल्हे आगे बिठा लिए, गैल गैल बैठी बैठी घोटे जाइए, किमे ज्यादा बड़ी बात कोनी वा। अच्छा, एक काम और। तेरे तै ना बैठा जाएगा तो मैं बैठ जाऊंगा, छुट्टी ले लूंगा। ठीक सै, तो एक काम और करिए, वो अलमारी में रुपये धरे हैं, तीन चार सूट बढ़िया बढ़िया ले आइए, सिमरन ने बेशक गेल ले जाइए। किते जावण की जरूरत कोन्या, परसों चौथे या ले आई है अपने 10-12 सूट, इतने बढ़िया बढ़िया सूट ले रही है, उन में तै कर दिए। देख ले। इसके फेर दवा ल्याऊंगा। भाई, उसके पसंद नहीं आए तो इसके ल्यावड़े। माँ, किसी बात करे है, सारे ढाल के ले रही है जो आज चाल रहे हमें। भाई, ठीक है। मैं कदे उसने मेरे पीहर के कोन पसंद आए, ताजा ल्यावां। तो ये अपने पीहर तै थोड़ी ले रही है, हम ले आए सां। अच्छा, तू ले आया वो है के? वो तो अरे फिर देख, या बिना टोपा हांडण लाग रही ने, देख ले, ठंड लाग गई ना तो डॉक्टर के ठाए ठाए हांडनी पड़ेगी। कोई बात कोनी, मन्ने कह दी है तेरे तै, जो कही है ना वो काम कर ले। मैं तो और भर ले इसने बाल्टी ना, इसने ना कहा कर। हाँ, उसने ना कहा करे, सिर पे बिठा दे मेरे, फोड़ेगी फिर तेरे ने या। के बेरा कड़ै ला दी इतनी वार। आ जाएगी। आ जाओ। हाँ तो ठीक, झोला कित सै? झोला ने के लेके जाना माँ? ये तो तेरे तै कही थी सिमरन की धोती तेरी मामी की। हाँ, फिर इसे है तो कोन धोती करना, इब रस्ते में तै ले लेंगे मार्केट में तै। अरे तेरा भाई सीधा लिया था, संक्रांत के मैं लिया था रे। माँ, उनमें इतनी बढ़िया साड़ी कोन्या, सिमरन ने भेजी थी, वे घणे भारे थे सूट साड़ी दोनों ए, तो इब उस हिसाब के तो लेवां, क्यों बाबू? ठीक बात सै बेटा। फिर नए ले लेंगे माँ, के बात होगी, दो चार जोड़ी। हाँ। अच्छा, यो 10,000 का और म्हारा चुकड़ा चास दिया, 10,000 बिना कपड़ा कोनी आवे, इस तै कही थी मंगा लिए। माँ, मंगाण की कड़ै जरूरत पड़ गई, ल्याया है सीनू नू तो, पर वे 500-500 वाले सूट हैं, वे मेरे तै कोन पहरण दोगे थम, सिमरन तै तो कित दे के आऊं थी। 500-500 के सूट, वो मांगण वाली भी ना लेवे। आ गया 500-500 के सूट लेके, लग तो इसा तमडासा मार के लेके झोला जाना, कई गामां का मालिक हो। तो माँ, थमने बेरा है उसका कड़ै ब्योंत है इतना, मैं कह के भी क्यों भुंडी बनूं, दुखी पाओ वो के फायदा। क्यों? ब्योंत ने के मांग के खां होए, कमांदा कोनी। तो बहू थोड़ी कहेगी, वो दोनों देखना चाहिए। और चुप रह, कोई बात नहीं, बाजार में चुप रह। ले जाइए बेटा। तो माँ, इसा जुगाड़ ना है, जब यो तो सगला लिया आया, यो कह के बेशरम हो ले, फिर बिना का फिर के फायदा? अगला त्योहार के दिन पठा के आ गया, वो थोड़ा है। कही कोनी इसने ढंग से रे, क्या खातर कहवै थी, उरे दिखा है ना इसने घर। तो माँ, ले ले, माँ उड़ता है। कह देंदी, फिर वो दाएं बाएं गूठा टेकता 10,000 रुपया खातर भी, फायदा क्यों है, नू बताओ। उनका गए बित्ता कद्दे कोनी हो ब्योंत। भाई, इतने नंगड़ भी कोनी, इनकी नीत कोनी देण की। अरे तू देखिए तेरी मामी के के देगी मने, तेरा न्यारा और इसका न्यारा और तेरा बाप का न्यारा, झोले भर भर के काजू बादाम और तिलां का तो उड़े कोनी। वो है देना, और जिसमें मेरा तो भाई भी कोनी, इसका तो 6 फुट का खड़ा है, मरे तो कोनी। किसी बात करने ला रही है? ठीक है, चुप रह। चुप रह, चुप रह। के कर रहा है? क्यों? ले ले रास्ता में तो क्यों चलते चलते कसण काढ़ तू कि मैं बोले जा। मैं कोन जाती, मैं घरे ठीक हूँ। ए बेटा, इसकी बात तन ना मानने, सुन गई? या तो चंबो 40 है। ठीक कहूँ हूँ मैं, चंबो 40 है। तू आगे नू बोले रहे। अच्छा, दुनिया की बहू ने आओ, मेरा जी कोन बड़ा के? फिर क्या हो गया? तेरे घर ने तो लाई आग लागे है, हैं? उनका कोनी ब्योंत बेचारे का? कोनी ब्योंत। कोई बात नहीं, चल। रो ना, तन्ने बेरा माँ के दिमाग का। टेसुए बुआणे आओ सै। मेंटल हो रही है। बार त्योहार ने कोनी डटा तू। डट रही सै। माँ, आजा, बुआ आगी। बुआ, राम राम। राम राम बेटा। मांगी बना दी, पड़े पड़े क्यों काम भी कर राम राम बेटे। फूफा, राम राम। आए, तेरी माँ पैरां कै हाथ लगावै अर तू ही भूल गई के आज? कोई ना बेटी। बैठ जा बुआ। ठीक सो? ठीक सै मम्मी? हाँ, बिल्कुल ठीक सै। बैठो, बैठो। अरे राम तेरी माया। कुर्सी ले दे रे। पाटी ले ले भाभी। कुर्सी कड़ै, बैठे ही। मामी ने मनाण आए सैं सकरात ने। अच्छा। और ये रुस रही है। मनाया करें। तीन दाव मना दे, तीन झोले भर के जाएगी उनसे। हाँ। फिर के बात होगी बेटा? और भी ना, हाँ, पेट ने कम कर ले। यो तेरे आली बाण पड़गी। मैं तो बूढ़ा हो गया। नहीं, आपां तो नहीं कह सकते, आपां कम तै कम, अपना तो दो तीन बार म्हारा के है, हम तो ये भाई भाई बात है, बूढ़े हो गए, यो जवान छोरा सै। इन पर भी लागू हो सै या बात तो भाई। लागू तो है। हाँ, तो हमने तो बेटा ही मेरा होएगी। न्यू कोनी सवेरे 4 बजे उठा के ने भेजूं स्टेडियम। फूफा, काम में ऐसा हो गया, तड़के लिकड़ के जाऊँ और सांझ ने बड़ूं सूं। और कुर्सियां बैठना। हाँ। माँ, मैं सिमरन की मदद करवा दूँ के, मैं चाय पानी बना लूँ। हाँ, और आड़ै की बैठ के बेटा, भीतर चल जा। बना लेगी भाभी, क्यों दुखी हो है? ए, तेरी का कर ले काम, के बिगड़ा है? तू सुना। तू सुना, ये खाट ये नीचे लटका दी, पालना बना दिया खाट का, यूं काम भी कर लिया कर। अरे, आज तो छुट्टी थी, जा तो पा गया यो ना कड़ै पावै, our new बेरा था तम आओगे। अच्छा, अच्छा। हाँ। और फिर बुआ खातर तो स्पेशल छुट्टी लेनी पड़े है। और के? और के, एक तो बुआ हमारे। चलो भाई। तेरे बाबू की छोली पड़गी पेट पर तो। हाँ, के हो गया? देख, चक्कर ना, एक बात देखो तमे, म्हारा फूफा इतना खांदे पींदे घर का, अरे मेरी बुआ तो सही, फिर मैं क्यों भूखा रहूं था? ठीक है। अरे बेटा, खूब खा, कहने की मजाक की बात सै। बस म्हारा तो एक कमी रहगी, या बहू सुकली हाडियां की आगी। कोई ना बेटा, हो या जाएगी। ना उभरदी। न्यू असली बात ना बतांदा मम्मी हो। हाँ। सारा तो आप खा जाओ, वो तो भूखी रहो, बिस्कुट जाओ। अरे मैंने वो सारी हाण मुँह चाले जा उसका घर ने। उसका लागदा ए कोन्या। दोनों चाले जाके मैं छोड़ दिया कर। तो उसका लागदा कोन्या। अरे कुलदीप, उसकी जात रही सी है। अरे कुलदीप, ड्यूटी डाटी किसी चल रही बेटा? बढ़िया चल रही मम्मी एकदम। जम्मा है? बदली बदली करवा ली फिर, उरे नै म्हारे कानी आ जाया कर। बदली के करवा ले? रिश्तेदारी दूर ठीक रहा मम्मी, रोज रोज फिर छक जाओगे, गेट भी ना खोलोगे। अरे भाई, आज तो कोई कोनी करना। अरे भाणजा खातर तनु कहा करे, एक बार आंगण घूम जान तो भी सुबह हो। अरे भाणजे तो कति पित्तर बरगे हो हैं। हाँ। वो तो सब। फिर इसी के बात करे बेटा। तेरा मामा था ना, तो मैं तीसरे दिन आड़े रहा करता, बूझ ले तेरी मामी ने। हाँ, उसके गैल मारे जांदा मगड़। सिमरन, नू कर ल्या, बेसन बता मेरे तक, पकौड़े बना दूं जल्दी से। तू बेसन बासन ना छोड़, चा चू दे दिन तै। तू नू बता, जब तो तू आई है, जब तो उदास सी लागण लाग रही, के बात? ना, इसी कोई बात कोनी, बस नू है। तू मेरी बात सुन, वैसे आपां देवरानी जिठानी है, पर तू मन्ने अपनी बाहण समझ के बता दे किमे बात है तै। ए, ना बावली, छोटी मोटी बात तो घरां में होती ही रहे, इसी कोई बात कोनी। तो फिर बता तो सही, के बात है प्रिया? सिमरन, वाए बात है, कहने तै के फायदा हो है? कुछ कोनी, बस ठीक है, अपनी बात ने भीतर में राख लेना, माणस उतना ही बढ़िया हो है। देख, तू मेरे तै बताओगी, तेरा मन हल्का होगा, तो तू बता दे। कुछ ना सिमरन, मेरे भाई का इतना ब्योंत कोन्या ना। वो नू अक भाई ब्याह तै आया है, भाभी कर दे किमे दाएं बाएं जुगाड़, इसा भी कोन्या। अर ब्याह का सारा कर्जा उस्से के सिर था। काके ताऊआं ने पहले तो सारी जिम्मेवारी ओटी थी, बाद में सबने पल्ला झड़का लिया, तो उस्से ने करया सब किमे। एक दिहाड़ी मजदूरी करा है, उस पर तो इतना किमे ल्यांदा कोनी। अर पहला कदे नहीं करया माँ ने यो सब। इब माँ गई थी जब तन्ने साड़ी अर सूट दिए थे मेरे, तो बेबे मेरे भी नू होगी थी। अब बदला मैं तेरे तै द्यूं, जिठानी हूँ, बड्डी हूँ, किमे न किमे फालतू देने का हक बने है। तो बस सकरात पर भाई आया था आज, वो इसा किमे ल्याया कोनी ढंग का, मैं तेरे खातर ल्याण ना पाई। उस्से बात पे सुनाण लाग गई मेरी सासू। कोई बात नहीं प्रिया। ना सिमरन, इतनी बड़ी बड़ी बात बोल गई। सीधी नू कहे, के फायदा फिर उसका, 6 फुट का वो के काम का, इससे बढ़िया मर क्यों ना गया? तू नू बता, कौन बाहण अपने भाइयां खातर ये चीज बर्दाश्त कर लेगी? ए भाइयां बना भी हो देण दे। तू त्योहार पर रो मन्ना, असल बात तो बेबे बेरा के, मेरी सासू ने इसका मुंह पराना कर रखा। ना सिमरन। आई बर आवे जब बे झोला भर के भेज दे है। समझाऊं भी बहुत हूँ मैं, पर समझती कोना मेरी सासू। मामी की कोई गलती कोनी उसमें। मामी तो नू सोचा है अक ले इसने भाई की कमी महसूस कोनी होगी, पर माँ ने इतना समझना चाहिए। ए, मेरा भाई गरीब है, किसा भी है, वो टेम पे आके खड़ा हो जावा, छोटी बात है के? सही बात है। घणे भाई इसे हैं जिन कान धन भरया रह है, पर बाहणां के दर्शन भी कोनी करते। फिर माँ बात ना सोचती। तू रो मन्ना और तू टेंशन मन्ना कर, मैं करूंगी परवीन तै बात। ठीक है, तू किसे आगे जिक्र ना करिए इस बात का। जिक्र ना करूं, और तू घणी भड़क मन्ना लेवे। ठीक सै, आजा। ले लिए मन्ने रपिए, 5100 ले लिए फिर। मैं तो न्यू सोचूं थी एक आधा सूट साट और काढ दूं। करो के हो तम? किमे ना माँ, बुआ की तिल ताल काढी थी सूट साट। कोई जरूरत कोनी, किमे कोन देणा। किसी बात करे है माँ, त्योहार का दिन सै, 5100 रपिए, अर किमे पाँच सात सूट देगी तो भेजांगी बुआ ने। तू तो माँ एक गेड़ा झोले बांध बांध भेजे, इब के हो गया एकदम? जब कह दी मन्ने कुछ कोन देणा तो कुछ कोन देणा। मन्ने तेरी प्रिया की सारी बात सुन ली, ठीक सै? के मतलब? जिसी बहू दुखी कर राखी ना उसने, कढ़ाई उसकी नास ऊपर न हो रही है, तो मैं नीचे भी करनी आऊं उसकी, ठीक सै ना? अरे 5100 नी, चौवन्नी भी कोन दूं। बेटा, बहू की बात सुन के ना रूंग खड़े हो गए मेरे, अर बिलख बिलख के रोण लाग रही थी इसके आगे वा। सही कहन लाग रही है माँ, कति बिलख बिलख के रोवे थी बेचारी। अच्छा, इसका मतलब पीहर का घमंड है उसके। तो उसका घमंड मैं तोड़ूंगी बेटा, क्यों चिंता करो, तो एक चौवन्नी भी कोन दूं जान जान, ठीक सै ना? अकल उसके जब लगेगी। ठीक सै माँ, चलो। और तम भी आगे नाम ना ले दियो क्यां का भी। ठीक सै, चलो ले आगे। कुलदीप, खड़ा हो बेटा, चालांगे। ये बोला, खाट देखी में सो गए। बुआ। सो गया मेरा? हाँ बेटा, चालां इबे। हाँ मम्मी। ठीक सै बुआ, और के? जाडा होता आवे है, टाइम तक घर ना पहुंचोगे। आ जा भाई। इतना खुआ दिया भाई थमने तो सांस लेना मुश्किल हो गया मन्ने तो। और क्या? गाजर पाक अर किते पेड़े, किते किम्मे, किते किम्मे। देख्या मेरा पीर, इतना बढ़िया खाणा। फर्ज था यो, और करना था यो तो हमने। न्यू कह, देख्या मेरा पीहर, म्हारा के सै किमे, म्हारे मामे होंगे। गुड़ गला खा लिया तम तो रोटी। ले दे के आके किमे। हाँ। यो लठ रा बाबू। बुआ। वाला रहने सालों बड़े तुड़ा लिए। भाई, क्यों वार करण लाग रही हो? जाडे का टाइम सै, टाइम तक पहुंचोगे। हाँ, चलो। अरे भाभी, वो झोला मेरा। झोला? हाँ, सकरात भी आवे सै। तो उस दिन ले गए थे तम, सारा सौदा दिया तो था थारे तई। सकरात का? सकरात का 5100 रुपये गेर दिए थे बुआ, और के यार, सोने की मंडेरी थोड़ी है। तेरे दो दो जोड़े बांधे तो थे बुआ, जब आई थी तू। दो दो जोड़े? हाँ बुआ, दो जोड़े। उदन आई थी, दिए ना थे। ए बेटी, वो तो मैं 15 दिन डट के गई थी, वो था। इब सकरात का तो सब देवे सीधा। तो सकरात के 5100 रुपये बुआ अलग ते दिए थे तेरे ते? दो जोड़े दिए थे ना, एक सकरात का बांध के दिया था, अर 5100 रुपये छोरे नै गेरे, रोज की रोज देण नै कोनी स्याणी म्हारे पे। ले तीसरे दिन आके झोला अर टेक they सै। मामी। म्हारे भी घर सै। न्यू किस तरह बोलो, फिर सून सामण तो करो ही किमे। सही ए तो कह है बेबे, गलत के कह है मेरी सासू, जिसा करेगी उसा भुगतेगी भी। मतलब के है बेटी, अर के भुगतावैगी तू, के ले लिया मन्ने इसा? देण लेण नै किमे सै भी कोना, मर दो रही। होना भी नहीं चाहिए। इस तै बढ़िया माँ तू मंगती बन जा, गली गली हांडी जा मांगती। क्यां तै, मेरा घर कोनी यो, जामी कोनी मैं उरे। डाको तो बन जा ना फिर तू, मांगी जी। डाको तो बन जा। घर था बुआ, जब तक मेरा बाबू जिया करता, इब सारी उम्र हम थोड़ी करांगे। ठीक बात कही बेटा ने। कोई बात ना। अरे एक बात बता, इनके माटी के चूल्हे कोनी, हैं? अक तेरे सामने जळ रहे थे। मैं कद कहूँ सीमेंट के घाल ल्यो, माटी के हैं सबके। अरे इसी के देखना चाहिए ना, हर बारी बुढ़ी होली, अरे दिन दिन छक लिया अगले। इसी बद्दुआ क्यों द्यो हो? ओ भी ना, क्यों? के कमी छोड़ रखी थी? हाँ, ठीक सै, कोई बात कोनी। चलो। मतलब घमंड इब भी ना टूटा तेरा, घमंड तेरे में इब भी है, पूरी बू भरी है। क्यां तै टूटेगा मेरा घमंड? क्यों बहू ने सौ सुणाया करती तू, इब बेरा पाट गया तन्ने, हैं? बुआ। माफी तो मांगण तै गई, अरे एक चीज चुपचाप खड़ी सै। अरे एक चीज माँ के रखा कर दे तन्ने। हाँ। पर भाभी का के दोष है इसमें? कोई ना। इसका भाई कमजोर सै तै। ना अगले ना गलत। कोई ना भाभी, अक्कल लाग गई मेरा ही। बुआ। मन्ने नहीं करनी थी बहू गेल इस तरह। तम गलती करो यार, मेरे तो भाई का सच में ब्योंत कोन्या। और माँ का गुस्सा करना जायज है, जब वा अपने पीर तै इतना इतना ल्यावे है, तो वा भी न्यू चाहवे कि मेरे पीर तै भी इतना आवे। फिर तम मेरा कारण न्यू ना करो माँ गेल्या। ना बेटी। जो लेना देना हो तो उसको न्यू धक्के मार देगे। ना बेटी, ठीक कहो है। अरे के कह दी इसने? अक मर्जी हो, सारी सुन ली थी मन्ने। एक तो तेरा भाई और उसकी खातर के बोली है? ठीक सै भाभी। जिसा था उसा ल्याया था ना, भाई तो वो भी आ जाए ना तो भी अच्छा हो सै। ठीक सै? ठीक सै भाभी, मैं गलती मानू हूँ, जिसी मन्ने कही ना इसी मन्ने सुन ली तेरे पे। ठीक सै बेटी, मन्ने माफ कर दे, तेरे तै नहीं कहनी थी। जरूर है, सारी उम्र भुगती है मन्ने। मेरा के के ले जाया करती, चाकी के पाट ताई कोन छोड़ राखे तेरे, मन्ने बेरा कोनी, लेकिन करूँ के? वाह, ये बात सै, म्हारा तो ब्योंत था, हमने दे दिया। इब इसमें भाभी का के दोष है और उसके भाई का के दोष है? लालच है, लालच है। मानना जब ना। हाँ। भाई, हम तो अड़ान ते भी नाटां हाँ, तीसरे दिन आ खड़ी हो। देख। ठीक सै बेटा, इब कोनी आऊंगी। जै यो लालच करे ने, ताके म्हारा ना भी मरोड़ नहीं भी डटेगी। ना बेटा। रोज की। आइयो। के डॉक्यूमेंट्स भेज दिए मेरे धोरे, मेरे ऑफिस में करूंगा मैं बात। इसा तो वो पढ़ रहा है। लग जाएगी नौकरी उसकी। और के? ठीक। रिया, चल बेटा। और ठीक करे आपने भी। गलती हो, माफ कर। ये तो बहुत पहले कर देना था, कोई गलती कोनी थारी। कह के तो राजी कोनी थे जी हम। ना, कोई सी बात करा, मम्मी जमा बढ़िया करा। ठीक है ना? भाई, हाँ। वो सामान तो लेकर तो रखा, ले जियो। और अरे नहीं, भला पागल लगे यार, दांत खराब कर दीजिए। त्योहार है, मैंने बैठ लिया बतेरे और के। अरे इसका अक्ल लगानी जरूरी थी भाई। अरे आइए मिलण ना, अच्छा। बेटी, माफ कर दे मन्ने, मन्ने बहुत घणी दुखी करी है तू। माँ, तू आई है जबकि रोण लाग रही है। के तो तन्ने उड़े तै नू मरोड़ करके नहीं चालना चाहिए था, उड़े तै तो तू मुंह फुला के चाल पड़ी। मामी भी नू सोची होगी, देख इसने भी अपनी गलती का एहसास कोनी। और उरा आई है जब तै रोण लाग रही है। जब उड़े उनका आगे माफी मांग लो और थम, मैं नू नहीं कहती मेरे तै मांगो, और मामी तै माफी मांग लेते तो इतनी बात ना बढ़ती ना, और सुथरा लेना देना करते थारा। मैं बोली बेटी, बोलण जोगी रही है कोनी मामी के। के बोलूं उसका आगे, के माफी मांगू जब मैंने इतनी कर राखी तेरे गैल। माँ, मेरा कोई इरादा ना था कि मेरी वजह तै थम इतने दुखी हो। बस सिमरन पूछ बैठी मेरे तै, तो मैंने सिर्फ सिमरन तै बताई थी। और दुरानी जिठानी तो आपस में बात करे लिया करें। मन्ने नू ना बेरा था कि मामी सारी बात सुन लेगी। मैं ना बेटी, बता दिया तो बेरा पाट गया मन्ने भी, अक मेरे में कितना घमंड हो रहा था, मन्ने बेरा लाग गया ना। ना माँ, घमंड करो, थारा पीर है घमंड का लायक। मेरा भगवान जिस दिन सुनेगा, उस दिन मैं भी घमंड करूंगी। ना बेटी, सुनेगा भगवान। वो कहा करे, सिर ते अड़की तो देवे सै, जिसा पुग्गो उन पे, और कमाई करन लाग जाएगा, फिर घणाए देगा। कोई बात नहीं बेटी, तू मेरी गालां खा ने, बुरा ना मानी, उल्टी दे दे मेरी गाल। माँ, थम नू ना करो, और मैं फोन करूँ मामी धोरे, मैं कहूंगी मामी तै कि माँ ने अपनी गलती का एहसास हो रहा है, मामी बात कर लियो, और खूब राजी ढाल बात भी करेगी, ठीक है? ना बेटी, मेरे बारे में किमे ना कहिए, हूँ बात कर तू, तेरी मामी गैल कर, सिमरन गैल कर, मेरे बारे में किमे ना कहिए को। हाँ। माँ, ठीक सै। एक बात बताऊँ, लेना देना तो इब भी करा है मामी ने थारा, गाड़ी की डिग्गी में धरे हैं सारे बैग, चार पांच बैग तो इब भी भर के दिए हैं। बेटी, मैं लेने देने पे कोनी रोंदी, मैंने जो तेरे गैल करया ना, मैं उन बातां पर रोऊं सूं, पछताऊं सूं। ओहो माँ, अपने घर भीतर की बात थी, चार दीवारी भीतर बात है, बाहर किसे ने बेरा नहीं, फिर क्यों रोना नू बताओ। बस चुप हो जाओ थम, मैं चाय बना ला दूं थम बढ़िया सी। यार मैं फिर चाची ताइयां की बहकाई में आ गई, वे नू कहा करती, के ले आवे तेरी बहू, जा म्हारी बेटी। कोई ना, ना मन तो कोई। इब आगे चाची ताइयां की सुननी है कोन्या। हाँ। थारी बहू ए काम आओगी बुढ़ापा में, चाची ताई काम कोनी आवे। क्या करन, दुरानी जिठानी तो घर पड़वा दे, नहीं माननी चाहिए। कोई ना, लो मैं चाय बना के लाऊं, चुप हो जाओ थम। बना दे।